यही बारिश में एक कपड़ा सारा झुरात नहीं बाटे, भगवान टिप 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 पानी बरसत बाटे, हम कपड़ा गंधा जात बाटे। सोनुआ मनुआ हियो एका कपड़ा में डारब डारत बाटी, देखे तो ना क्यों गंदा ना करी पावे। बाबू डोंट मैरी, कम ना करो, गंदा ना कर चाहे। तू सारे हमें मारा है, अब हमसे तू बच ना पाऊगा। ला बाबू कपड़ा माटी लगा दिया, आज क्या मजा बा। करे सारे कपड़ों हमारे गंदा कर दे।